एह् आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में जगमोहन शर्मा। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे आतंकी वारदातें गी अंजाम देने आह्ले अपराधियें ते आतंकवादियें गी सैह्योग समर्थन देने आह्लें बड़ी बड्डी गलती कीती ऐ ते उनेंगी एह्दा खमियाजा भुगतना पौग। इक गिरफ्तार आतंकवादी गी लेइयै कीती जा'रदी जांच ते छापेमारी दौरान नौगाम शोपियां च किश होर आतंकवादियें दे हमले च ओह् आतंकवादी मारेआ गेआ ऐ। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें केंद्र सरकार दे पिंशनरें लेई इक संगठित पोर्टल दी शुरुआत कीती, जेह्दे नै पिंशनरें गी इक्कै थाह्र सब्बै सेवां सखल्लें उपलब्ध होई सकङन। ते सरकारै उमंग ऐप उप्पर छें होर सेवाएं गी जोड़ेआ, जेह्दे नै अजें तोड़ी उपलब्ध सेवाएं दी गिनतरी 31 होई गेई ऐ। खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे आतंकवादी घटनाएं गी अंजाम देने आह्ले अपराधियें ते आतंकवादियें गी सैह्योग ते समर्थन देने आह्लें बड़ी बड्डी गलती करी दित्ती ऐ ते उनेंगी अपनी जालिमाना आपराधिक वारदातें दा बड़ा बड्डा खामियाजा भुगतना होग। कल श्रीनगर च रूबल नागी आसेआ लिखी गेदी कताब 'the slim queen' दा विमोचन करदे मौके लेफ्टिनेंट गवर्नर होरें शहीद आम नागरिकें गी श्रद्धांजलि भेंट कीती ते लोकें अग्गे आह्वान कीता जे ओह् आतंकवाद गी जड़ें थमां पुट्टी सुट्टने लेई किट्ठे रलियै कम्म करने गितै अग्गे औन। इस मौके पर लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ जे आतंकवादी घटनाएं च खरी मती कमी आई ऐ ते आतंकवादी ढांचे गी खत्म करने लेई सुरक्षा बलें आतंकवाद रोधी कार्रवाइयें च तेजी आंदी ऐ। उनें आखेआ जे हून गुआंढी मुल्खें दे आखने पर कश्मीर च बंद हड़तालां नेईं होंदियां ते आम आदमी रमानदारी आह्ले म्हौल च अपनी रोजी रुट्टी कमाई करी सकदा ऐ। उनें आखेआ जे अस आतंकवाद लेई रपेआ पैसा उपलब्ध करोआने आह्लें दी काफी हद्दै तगर नकेल कस्सने च बी कामयाब रेह् आं। सुरक्षा बलें आसेआ नौगाम च गिरफ्तार कीते गेदे हाइब्रिड आतंकवादी दी उसलै मौत होई गेई जिसलै आतंकवादियें सुरक्षा बलें पर छापेमारी दौरान गोलियां चलाना शुरू करी दित्ता। एडीजीपी कश्मीर जोन विजय कुमार होरें जानकारी दित्ती जे गिरफ्तार कीते गेदे आतंकवादी आसेआ दस्सी गेदी जानकारी दे आधार पर छापेमारी कीती जा'रदी ही, जिस दौरान होर दुए आतंकवादियें ते सुरक्षा बलें बश्कार टाकरा भखी पेआ। इस टाकरे च हाइब्रिड आतंकवादी इमरान बसीर गनेई आतंकवादियें आसेआ कीती गेदी गोलीबारी च मारेआ गेआ। पुलसै जानकारी दित्ती ऐ जे सुरक्षा बलें बड़ी मती गिनतरी च असला बरूद ते होर दुआ आपत्तिजनक समेयान टाकरे आह्ली थाह्र थमां बरामद कीता ऐ। खीरी खबरां थ्होने तगर छापेमारी जारी ही ते होर ब्यौरे गी अजें बलगेआ जा'रदा ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदा 2 दिन दा गुजरात दौरा अज्जै थमां शुरू होआ'रदा ऐ। ओह् उत्थै 15,670 करोड़ रपें दी परियोजनाएं गी लोकें दे नमित्त लाङन ते केइयें दा नींह पत्थर रखङन। मोदी होर अज्ज गांधीनगर च रक्षा प्रदर्शनी 2022 दा उद्घाटन करङन। इस प्रदर्शनी दा विशे सार ऐ गौरव पथ। एह् अजें तगर दी सब्भनें थमां बड्डी रक्षा प्रदर्शनी होग। इस कार्यक्रम दौरान रक्षा सरबंधी उत्पाद आह्ले खेतर च भारत च संभावनाएं गी तलाशने ते दस्सने दा मौका थ्होग। लोकें तगर पुज्ज बनाने सरबंधी केंद्र सरकार दे प्रोग्राम तैह्त रेल, कोला ते खानें सरबंधी केंद्रीय राज्य मंत्री आर पाटिल होरें कल कुलगाम दा दौरा कीता। उनें जिले च चला'रदे विकास कम्में दा बी जायजा लेआ। इसदे अलावा केंद्र प्रायोजित स्कीमें दी अमलावरी दी स्थिति दा बी उनें जायजा लैता। अपने दौरे दौरान उनें मनरेगा, प्रधानमंत्री आवास योजना, राष्ट्रीय ग्रामीण आजीविका मिशन, राष्ट्रीय सेहत मिशन, आयुष्मान भारत, जेएसवाई, जेएसएसके, प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना, जल जीवन मिशन, आईसीडीएस, प्रधानमंत्री आवास योजना, शैहरी बगैरा दा बी अमलावरी ते होर दूई स्कीमें दी प्रगति दा जायजा लेआ। इस मौके पर बोलदे होई उनें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई आह्ली सरकार दबोए, लतड़ोए ते गरीब लोकें दे उत्थान ते उंदे जीवन स्तर गी उबड़ा चुक्कने लेई लगातार कम्म करा'रदी ऐ ते लोकें गी हून सिद्दे सरकार दी स्कीमें दा लाह् हासल होआ'रदा ऐ। दिव्यांग व्यक्तियें सरबंधी आयुक्त इकबाल लोन होरें कल श्रीनगर च उपराज्यपाल मनोज सिन्हा हुंदे कन्नै मलाटी कीती ते दिव्यांग लोकें दे हक्कें सरबंधी 2016 आह्ले कानून तैह्त बक्ख-बक्ख तरीकाकारें दी अमलावरी बारै कार्य योजना उनेंगी सौंपी। लोन होरें उपराज्यपाल हुंदे कन्नै दिव्यांग लोकें दे कल्याण बारै लौह्की ते लम्मी अवधि आह्ली कम्मै कारवाइयें पर बी चर्चा कीती। दिव्यांग लोकें लेई प्रस्तावित प्रदेश फंड कायम करने बारै कार्य योजना, जम्मू कश्मीर च दिव्यांग सरबंधी मामले ते स्टडीज मैह्कमा कायम करना, वैबसाइट, ऐप त्यार करना बगैरा बारै बी विचार विमर्श होआ, तां जे दिव्यांग लोकें दिएं समस्याएं ते शकैतें दा आनलाइन सरिस्ते राएं नबेड़ा होई सकै। उपराज्यपाल होरें सारे मैह्कमें, खास करी सेह्त, शिक्षा, सैलसफा, जम्मू ते श्रीनगर म्युनिसिपल कारपोरेशनें, शैहरी मुकामी निकायें बश्कार नेड़मे तालमेल पर जोर पाया तां जे दिव्यांगें लेई लोड़चदा ढांचा ते स्हूलतां दस्तयाब होन। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। ते हून बाकी दिएं खबरें कन्नै जगमोहन शर्मा। कार्मिक मामलें, सार्वजनिक शकैतें ते पिंशनें सरबंधी मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें कल केंद्र सरकार दे पिंशनरें लेई संगठित पिंशनर्स पोर्टल, आईपीपी दी शुरुआत कीती। एह् पोर्टल पिंशनरें दिएं जरूरतें गी पूरा करने ते दिक्कतें दा इक्कै थाह्र नबेड़ा करने दी स्हूलत उपलब्ध करोआग। मंत्री होरें दस्सेआ जे भविष्य नांऽ कन्नै एह् पोर्टल मिशन दी अदायगी दी स्थिति बारै जानकारी दा पता लाने लेई भारतीय स्टेट बैंक दे पेंशन सेवा पोर्टल कन्नै जोड़ेआ जा करदा ऐ, जेह्दे नै पेंशनरी आई चुके दे लोक इक्कै थाह्रा इक्कै बारी लाग इन करियै इस बारै लोड़चदी पूरी जानकारी हासल करी सकङन। एकीकरण दी प्रक्रिया दे सब्बै गेड़ मुकम्मल होने दे बाद रिटायर मुलाजम ऑनलाइन पेंशन खाता खोलने लेई बैंक ते एह्दी शाख चुनियै ऑनलाइन खाता खोली सकङन। अपनी म्हीने-म्हीने दी पेंशन स्लिप ते लाइफ सर्टिफिकेट हासल करने दे कन्नो-कन्नी भविष्य पोर्टल राहें गै पेंशन दी अदायगी करने आह्ला अपना बैंक बी बदली सकदे न। पेंशन जारी करने आह्ले बाकी दे 16 बैंकें बी हून भविष्य पोर्टल कन्नै जुड़ने दी प्रक्रिया शुरू करनी ऐ। इस दौरान डाक्टर जितेंद्र सिंह होरें 15 लोकें गी अनुभव अवार्ड भेंट कीते। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें कल छे होर ऑनलाइन सेवाएं दी शुरुआत कीती, जेह्दे कन्नै जम्मू कश्मीर च उमंग पोर्टल पर उपलब्ध ऑनलाइन सेवाएं दी गिनतरी 31 होई गेई ऐ। सरकार ते प्रशासनिक सेवाएं गी आम लोकें तगर पुजाने लेई शुरू कीता गेदा उमंग पोर्टल इक एकीकृत मोबाइल ऐप पर आधारित ऐसा मंच ऐ, जेह्दे राहें कोई बी कुसै लै बी ते कुदरै दा बी एह्दा इस्तेमाल करदे होई इनें सेवाएं दा लाह् हासल करी सकदा ऐ। इस मौके मुक्ख सचिव होरें आखेआ जे "आपका मोबाइल हमारा दफ्तर" आह्ली सोच पर कम्म करदे होई जम्मू कश्मीर सरकार आम जनता दे हितें ते सुविधा गी ध्यानै च रखदे होई एह् सेवा उपलब्ध करोआ करदी ऐ। इस मौके दस्सेआ गेआ जे एह्दे च जोड़ी गेदिएं नमिएं सेवाएं च डोमिसाइल सर्टिफिकेट, मुमकिन स्कीम, उम्र प्रमाण पत्र, मैडिकल जांच ते फिटनेस सर्टिफिकेट, व्यावसायिक इस्तेमाल लेई पानी दा कनैक्शन हासल करना ते शारीरिक चुनौतिएं सरबंधी दिव्यांग सर्टिफिकेट हासल करने दी सेवा बी शामल कीती गेई ऐ। राई-बाई मैह्कमे दे अतिरिक्त मुक्ख सचिव अटल डुल्लू होरें जम्मू कश्मीर च चमड़ी दी बमारी लम्पी स्किन दे फैलाऽ गी रोकने लेई कीते गेदे इंतजामें ते तरीकाएकार दा जायजा लैता। बैठक दौरान जिले स्हाबै लम्पी स्किन दी मजूदा स्थिति, ओह्दे फैलाव गी रोकने, टीकाकरण, दोआइयें दे इस्तेमाल, टीके दी खरीद ते जांच लेई नमूने लैने बारै व्यापक जानकारी हासल कीती गेई। इस दौरान एह् जानकारी बी दित्ती गेई जे अजें तगर लम्पी स्किन करी 49,477 मवेशी प्रभावत होए न, जिंदे चा 43,040 पशु ठीक बी होई चुके दे न। एह् जानकारी बी दित्ती गेई जे अजें तगर जम्मू कश्मीर च इस बमारी शा बचाऽ लेई 8,68,000 टीके लाए जाई चुके न। नमें भारतीय साक्षरता प्रोग्राम तैह्त प्रौढ़ शिक्षा लेई संसाधन विकास बारै 5 रोजा कार्यशाला दा आयोजन शिक्षा, शोध ते सिखलाई सरबंधी प्रदेश काउंसल ने शिक्षा, शोध ते सिखलाई सरबंधी राश्ट्री काउंसल दे सैह्योग कन्नै कीता। एह् कार्यशाला कल बेमिना श्रीनगर च एसएलईआरटी दे सभागार च लोआई गेई। मंत्रालय ने प्रौढ़ शिक्षा दा नांऽ बदलियै सभनें लेई शिक्षा कीता ऐ। एनसीईआरटी दी इकाई national centre for literacy cell दी अध्यक्ष प्रोफेसर उषा शर्मा होर एनआईएलपी दी दिक्ख-रिक्ख करा करदियां न। 5 ब'रें लेई एह् जतन इस ब'रे शुरू होआ ते इसी भारत सरकार ने मंजूरी दित्ती दी ऐ तां जे राश्ट्री शिक्षा नीति 2020 तैह्त सभनें लेई शिक्षा उपलब्ध होई सकै। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें घरें मकानें ते शैह्री विकास मैह्कमे पर इस गल्ला लेई जोर भरेआ ऐ जे ओह् जम्मू कश्मीर दे सारे शैह्री इलाकें च पानी दी सप्लाई 24 घैंटे उपलब्ध करोआन। एह् गल्ल उनें केंद्र शासित प्रदेश दी सरबंधत कमेटी दी अमृत 2 दी बैठक गी संबोधित करदे होई आखी। इस दौरान एह् जानकारी दित्ती गेई जे 2,25,000 नलके दे कनैक्शन उपलब्ध करोआए जाई चुके न। आम जनता दे डिजिटल सशक्तिकरण दे सिलसिले गी जारी रखदे होई सांबा जिला प्रशासन ने जन अभियान तैह्त मैह्कमा माल दे कल विशेष रेवेन्यू कैंप लोआइयै लाभार्थियें च जिमीं सरबंधी पासबुकां तकसीम कीतियां। इनें कैंपें च मैह्कमा माल दे अफसरें डीसी दफ्तरै च जमा कराई गेदी रोजा परती होने आह्ले कम्में बारै रिपोर्ट मुजब लाभार्थियें गी 86 जिमीं पासबुकां सपुर्द कीतियां। एह्दे अलावा मैह्कमा माल अपनी जमीन अपनी निगरानी बारै व्यापक जागरूकता अभियान बी चलाऽ करदी ऐ। अखीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे आतंकवादी वारदातें गी अंजाम देने आह्ले अपराधियें ते आतंकवादियें गी सैह्योग समर्थन देने आह्लें बड़ी बड्डी गलती कीती ऐ ते उनेंगी एह्दा बनकदा खामियाजा बी भुगतना होग। इक गिरफ्तार आतंकवादी गी लेइयै कीती जा करदी जांच ते छापेमारी दौरान नौगाम शोपियां च किश होर आतंकवादिएं दे हमले च ओह् आतंकवादी मारेआ गेआ ऐ। ते केंद्रीय मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें केंद्र सरकार दे पिंशनरें लेई इक संगठित पोर्टल दी शुरुआत कीती, जेह्दे नै पिंशनरें गी इक्कै थाह्र सब्बै सेवां उपलब्ध होई सकङन। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।